एक शहर म एक राजा रहय। राजा के एक बेटी रहय, ओकर नांव रहय मीरा। धीरे-धीरे मीरा ह 16 साल के होगे अउ एक जगह ओकर शादी लग गे। एक दिन मीरा ह अपन सहेली दूनों खेले गए रहय, त ओकर सहेली ह कथे, "हाँ मीरा, मैं सुने हंव तोर शादी लिमवान से होवइया हे।" मीरा नाक भौं सिकोड़ के कथे, "लिमवान से शादी होवइया हे? मतलब ये तोर होने वाला पति के नांव लिमवान हे।" मीरा कथे, "टार, मैं लिमवान उमवान से शादी नइ करंव। कहाँ मैं राजकुमारी अउ कहाँ वो लिमवान।" फेर मीरा सोचथे, लिमवान ह सुंदर नइ होही, तभे ओकर दाई ददा मन अइसना खीख नांव रखे हे। कुछ दिन म शादी के दिन आगे। कल परसों ले मड़वा गड़ने वाला हे। मीरा अपन पिता ल कथे, "पिताजी, मैं शादी नइ करंव।" "कइसे कथस बेटी? कल परसों ले मड़वा गड़इया हे अउ तैं कथस शादी नइ करंव। अइसना म कइसे बनही? कतका बेइज्जती होही?" मीरा कथे, "मैं कुछ नइ जानंव, मैं कुछ नइ जानंव, मैं शादी नइ करंव।" अब राजा ह अपन भावी समधी के पास पता भेजवा दिहिस के अइसे-अइसे बात हे, मोर लड़की ह शादी ले इनकार करत हे। ओकर होने वाला समधी गुस्सा गे, "ए तो घोर बेइज्जती ए।" फेर लड़का के पिता ह ए बात के गुपचुप पता लगवाइस कि आखिर लड़की ह मोर बेटा सो शादी करे बर काहे इनकार करत हे। पता चलिस कि लड़की ह लड़का के नांव ला पसंद नइ करत हे, के जब अइसना नांव हे त लड़का घलउ ह बदसूरत होही। लड़का के पिता ह जिद ठान लिस के मोर लड़का के शादी होही त ओहीच लड़की से होही। एती लड़की भी जिद म अड़गे कि मैं शादी नइ करंव। फेर लड़का घर मड़वा गड़ गे। चार दिन के बाद बरात निकलिस। एती बरात म राजकुमारी के सहेली मन दूल्हा ल देखिस त खुश होगे। "अरे, दूल्हा तो भारी सुंदर हे।" जाके राजकुमारी ल बताइस। राजकुमारी रोए लागिस कि उमन अंते शादी करत हे का, अंते बरात जाथे का? फेर ओह दउड़त भागत दूल्हा के तीर म आके कथे, "मैं तोरे सो शादी करिहंव, तोर अंते शादी नइ होए देंव।" लड़का के पिता कथे, "हमन बरात तोरेच घर आथन।" फेर राजकुमारी के शादी लिमवान सो होगे। सब कहिन, "दूल्हा के नांव लिमवान नइ हे, ओकर नांव विजय हे। कोई तोर तीर मजाक म लिमवान नांव कहि दे रहिस।" कहानी म शिक्षा ये हे के कोकरो सुने सुनाए बात म विश्वास नइ करना चाही भइया, पहिली सच्चाई ल जान लेना चाही। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।